ମାନଙ୍କୁ ଭୁଆ ବୁଲାଉଛନ୍ତି। ଆଉ ଏଠି ଭୁଆ ବୁଲେଇବାର ଗୋଟେ ମାତ୍ର ମାନେ ବଡ ରିଜନ ହଉଛି ସାର୍, ଗୋଟେ ଗାଡିର 4ଟା ଚକା ଥାଏ ସାର୍, ହେଲେ ଏଠି 3ଟା ଚକା ଦେଇକି ମାନେ ଗାଡିକୁ ପକେଇ ଦିଆଯାଇଛି, ସେ ଗାଡି ଚାଲି ପାରୁନାହିଁ। କାହିଁ ଗୋଟେ ଗାଡିର ଚକା ଚକା ନାହିଁ ଯେହେତୁ ସ୍ପିଡରେ ଯାଇ ପାରୁନାହିଁ, ଏଠି ଷ୍ଟାଫ କମ ଅଛନ୍ତି, କାମ ହେଇପାରୁନାହିଁ। ମୋ ନାଁ ଅବିନାଶ ପଡିଆ, ମୁଁ ଉଟିଗଲ ଜିପି ର ଜଙ୍ଗଲ ଜୀବ କମିଟିର ଭାଇସ୍ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ ଅଛି। ଆମର ସମସ୍ୟା ହଉଛି ବିଗତ 2 ବର୍ଷ ବୋଧେ ହଉଛି ଆମର ଜଙ୍ଗଲ ଜମି ପଟାଇବା ପାଇଁ ହେଇପାରି ନାହିଁ। ଏଇ ସାରିକି ଗୋଟେ ବର୍ଷଟେ ହେଇଲାଣି ଆସିକି ପଡିଛି ଏଇଠି ଡକୁମେଣ୍ଟ ଏଇଠି ଅଛି। ବଜरी मार्कामी तहसील ऑफिस तवास मत मिंज केतके पटांको मत्ता मलकानगिरी रटबुलर बुकिंग तो में तमाग मलकानगिरी मत्ता पट्टा दीपंकार बमिंदनगिरी जिसा स्मेल नाडी तो नाडी तो इंजी वक्त का सटो इंजे इष्टा मिलेर नारो निलेर बातिलेर इंज के कदमम पुनमम माकिंग किंजा सम परसी पट्टा नहीं मडबो माकिंग कदन मो दरकिन मक्की ममर चुडुट कुसिया कदबम मीवा Hindi nije marel nije bom tala rail line. Hindi makin kindina kamista tatka seto pai pata iska makwata ta sare indaka. Mori gala ke. मोर ना चिरमा माड़कामी गाँव में उगल जंगल जमी कंटी प्रेसिडेंट अच्छी मुख्यमंत्री कहलु एपर्यंत जंगल जमी फटाई ना से तहसील सार पाखे आसलु हाँ हाँ आहरी एबे कहउछन से कलेक्टर ऑफिस रे भी जाइतिलो तापर सेठी सब साइन पाइन सब हैला एबे काली एटी तहसील रे अछि एबे फॉर्म जाक जमा अछि हमर ऑलरेडी एबे एबे खाली ऑनलाइन करवार अछि एबे तहसील सार भी कहउछन स्टाफ नाय बोली मु ललित मार्कामी जने समाजसेवी तो संगे डीएल ऑल इंडिया नेशनल सेक्रेटरी डेमोक्रेसी कॉन्स्टिट्यूशन और एडमिनिस्ट्रेशन में रेस्पेक्ट दूची आसबार गोटे कारण है भारत सरकार 2005-6 रे जो जंगल जमी आईन प्रणयन कले जे पंचम अनुसूचित अंचल गुड़िक जो आदिवासी मैंने पूर्व पुरुष में बसवास कर रही आसुंच से जंगल जमी पट्टा देवा निमंते गोटे आईन प्रणयन कले से मत कहले जे आज देवु काली देवु आज देवु काली देवु कहते किंतु मुझे आसला पर देखिली जे कथबार्ता कर ऑफिस भितर बस मतलब आलोचना करूँ ये देखागला जे स्टाफ कम अच्छा तहसील ऑफिस स्टाफ कम अच्छा स्टाफ जब कम अच्छा हो पार ना आठ भी गोटे प्रोविजन अच्छी जोटा कि आम जिले में आईटीडी ऑफिस अच्छी इंटीग्रेटेड ट्राइबल डेवलपमेंट जो एजेंसी ऑफिस अच्छी से संगे ए फॉरेस्ट राइट लिंकेज अच्छी जेहेतु सरकार आईटीडी जो रेम्युनरेशन फंड्स आसूची कौटे आईटीडी डिपार्टमेंट को आसूची से चाहिए स्टाफ गुड़िक ऑफिस गुड़िक दे पारे ताहले इति आज पर्यंत कौन से स्टाफ ना दीजिए आम चाहूँ अति शीघ्र ए लोक मानक आदिवासी मान इमिडिएटली ए जंगल जमी पट्टा दि जाओ ये गोटे गाँ नहीं बहुत गाँ बर्तमान खबर आस जब न दि जापर देखो आम राजरास्ता घुलाइबा बाध्य हबू सर आपन परिचय दी दियन सर मोना कुमार जाले मु जने समाज सेवी काली मेरा तहसील नेगुडे सर आपन आस्तिबार मेन कारण कोन सर देखो सर आज तिगल पंचायत रु आमर आदिवासी लोक मैंने आसछन्ती भाई माने भाई बाबा माने समस्ते आसछन्ती वयस्क लोक माने समस्ते आसछन्ती एमाने आसीबार गोटे मात्र कारण जे बहु वर्ष धरिकी जंगल जमी पट्टा पाइबा निमंते जो प्रयास करुछन्ती आ गवर्नमेंट जहाँ देइछि ऑर्डर देइछि से अनुसार से माने मध्ये जंगल जमी पट्टा पाइबा योग्य अटंती किंतु से मानकु भुआ बुलाउछन्ती आ इठी भुआ बुलाइबार गोटे मात्र माने बड़ रीजन होछि सर गोटे गाडीर 4टा चका थाए सर हेले इठी 3टा चका देकी माने गाड़ी को पकई दिया जाइछि से गाड़ी चाली पारुनाही काई गोटे गाडीर चका चका नाही जेहेतु स्पीड रे जाई पारुनाही इठी स्टाफ कम अछंती काम हेई पारुनाही किंतु सफर होउछन्ती आदिवासी माने सफर होउछन्ती एई अंचलर लोक माने एई कथाटा को बुझिबा पई देखिला बेलकु 3 माने मासे 2 मास भीतर सटा उठै जिबा कथा एबकु 3-4 वर्ष हेबाकु गलानी लोकंकर माने असुविधा को नेकी खेल खेलुछन्ती अणदेखा करुछन्ती एई जो लोकंकर समस्या गुडाक 3टा चकार केमती गाड़ी चलिबो सर एई ऑफिस जदि एते बड़ ऑफिसटा अछि एते बड़ कार्यालयटा अछि आदिवासी अंचल रे बनेइछन्ती एई कार्यालय रे जदि सफिशिएंट स्टाफ नथिबे तो काम करिवो किए सर जणकु 3-4टा दायित्व जणकु 3-4टा दायित्व से मनिष ना आ कोन सर एमिति काहेकि करा जाउछि सर एमिति एति पई करा जाउछि सर एटा वर्ष वर्ष धरि कि चाली आसुछि कारण एई परी माने आदिवासी लोक मानकु एई बळी भुआ बुलेइले ए माने तो मरि जिवे
ତାଙ୍କର ପିଲା ଛୁଆ ମାନେ କିଛି କରିପାରିବେ ନାହିଁ, କିଛି ଜାଣିନଥିବେ। ଯେହେତୁ ସେମାନଙ୍କର ଜମି ଆମର ହାତକୁ ଥିବ, ସେମାନଙ୍କର ଉପରେ ଆମେ ଆହୁରି ଶାସନ କରି ଆସିବୁ। ଏଇଟା ସରକାର ଆମ ମାନଙ୍କର ଉପରେ ଶାସନ କରିବା ପାଇଁ, ଚାପ ପକେଇବା ପାଇଁ ଗୋଟେ ଷଡଯନ୍ତ୍ର ବୋଲିକି ମୁଁ କହିବା ପାଇଁ ଚାହିଁବି ସାର୍। ଆଜ୍ଞା ସ୍ୱାଧୀନ ତ ହେଇଛି ସାର୍, ଆହୁରି କଣ ଶାସନ ଚଲେଇଛନ୍ତି? ସାର୍ କୋଉଠି ସାର୍ ସ୍ଵାଧୀନ ହେଇଛି? ସ୍ଵାଧୀନ କାହିଁ ଆପଣ ମାନେ ଟିକେ କହୁନାହାନ୍ତି, କୋଉଠି ସ୍ଵାଧୀନ ହେଇଛି? ଆଦିବାସୀ ଲୋକ ଯଦି କିଛି ଗୋଟେ କରିବା ବୋଲି କଲେ ସମସ୍ତେ ଯାଇକି ତାଙ୍କୁ ଥଟି ଚିପି ଦଉଛନ୍ତି। ସାର୍ ଫରେଷ୍ଟ ହଉଛି ଆଦିବାସୀ ଲୋକଙ୍କର, ଯଦି ଫରେଷ୍ଟ ମାନଙ୍କର ଯଦି ଆମର ଲୋକ କାଠ ଆଣିବା ପାଇଁ ଗଲେ ତାକୁ ଧରି ଦଉଛନ୍ତି, ଆମର ଲୋକ ଟିକେ ବାଲି ଆଣିବା ପାଇଁ ଗଲେ ତାକୁ ଧରି ଦଉଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଯୋଉ ଲୋକମାନେ ବଡ ବଡ ମାଫିଆ ମାନେ ଅଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ଧରବା ଅକାତ ଏମାନଙ୍କୁ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଆମର ଲୋକମାନଙ୍କୁ ଧରବେ, ଥାନାରେ ପୁରେଇବେ, ଧରବେ, ଶାସନ କରିବେ, ଧରବେ, ଥଟି ଚିପି। କାହିଁକି ସାର୍ ଆମମାନେ ପାହାଡ ଯାଇକରି କାଠ ଆଣି ପାରବୁ ନାହିଁ ଆଦିବାସୀ ଲୋକ? କାହିଁକି ଟିକେ ବାଲି ଆଣିକରି ଆମର ଘର ବନେଇ ପାରବୁ ନାହିଁ କି? ଏସବୁ ଅନ୍ୟାୟ ହେଇଛି ଆମର ଆଦିବାସୀ ଲୋକଙ୍କର ପ୍ରତି, ଏସବୁ ପ୍ରତି ଦୃଷ୍ଟି ଦିଆଯାଉ। ନଚେତ ଆମର ଆଦିବାସୀ ଲୋକମାନେ ଅଶିକ୍ଷିତ ଅଟନ୍ତି, ଅଶିକ୍ଷିତ ମଧ୍ୟ ରଖାଯାଇଛି ଏମାନଙ୍କୁ। ଏଥିପାଇଁ ଏମାନେ ଡେଭଲପ ହେଲେ ଆମମାନଙ୍କୁ କିଛି ସୁବିଧା ମିଳିବ ନାହିଁ ନା। ଏଇ ଷଡଯନ୍ତ୍ରରେ ବୋଧେ ଏମାନେ ଏମିତି କରୁଛନ୍ତି। ତ ଆମେ ଅନୁରୋଧ କରୁଛୁ ଏଇ ଯେ ଭାରତ ସରକାର, ଚଳିତ ସରକାରଙ୍କୁ ଯେ ଯଥାଶୀଘ୍ର ଏଥିପ୍ରତି ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ। ଆଉ ଯୋଉ ଲୋକମାନଙ୍କର ଜଙ୍ଗଲ ଜମି ପଟା ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମିଳିପାରି ନାହିଁ, ସେମାନଙ୍କର ପିଲା ଛୁଆ ମାନେ ପାଠ ପଢିଲା ବେଳକୁ ସେମାନଙ୍କୁ କାଷ୍ଟ ସାର୍ଟିଫିକେଟ ଅସୁବିଧା କରୁଛନ୍ତି। ଏମାନେ ନିଜେ ପଟା ଦଉନାହାନ୍ତି, ଆଉ ନିଜେ କାଷ୍ଟ ସାର୍ଟିଫିକେଟ ଦଉନାହାନ୍ତି। କାଷ୍ଟ ସାର୍ଟିଫିକେଟ ଦେବା ପାଇଁ ତମେ ଯାଇକି ପଟା ଆଣ ବୋଲି କହୁଛନ୍ତି। କୋଉଠି ନିଜେ ବନେଇକି ଆଣିବେ କି ସାର୍? ଯଦି ଏମାନେ କାଗଜ ପତ୍ର ଦେବେ ନାହିଁ ତ ସେମାନଙ୍କ ପାଖରେ କାଗଜ ପତ୍ର ଥିବ କୋଉଠୁ? କିଏ ଦେବେ? ଆଉ ଦେବା ଦାୟିତ୍ୱ କାହାର? କିନ୍ତୁ ସାର୍ ଆମେ ରିକ୍ୱେଷ୍ଟ କରୁଛୁ ଯାହା ବି ହେଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାକୁ ମାନେ ଯାହା ବି କରିବାର ଅଛି କରନ୍ତୁ, କିନ୍ତୁ ଏବେ ହେଲେ ସଠିକ ନ୍ୟାୟ ଦିଅନ୍ତୁ। ଆମ ଲୋକମାନେ ବହୁତ ହଇରାଣ ହଉଛନ୍ତି, ଜମି ପାଇଁ ହଇରାଣ ହଉଛନ୍ତି, ପଟା ପାଇଁ ହଇରାଣ ହଉଛନ୍ତି। ବିଭିନ୍ନ କ୍ଷେତ୍ରରେ ଅନେକ ଲୋକମାନେ ଆସିକି ମାଡି ମଧ୍ୟ ବସୁଛନ୍ତି, ପଟା ନାହିଁ ବୋଲି ଜାଣିକି ତାଙ୍କର ଦୁର୍ବଳତା ସହିତ ଖେଳ ଖେଳୁଛନ୍ତି। ତ ଏସବୁ ବନ୍ଦ କରିବା ପାଇଁ ଆମେ ଅନୁରୋଧ କରିବୁ ଭାରତ ସରକାରଙ୍କୁ, ପୁଣି ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କୁ ଯଥାଶୀଘ୍ର ଏଇ ସାଧାରଣ ଲୋକ ଆମମାନଙ୍କର ବାପା ଭାଇ ଭଉଣୀ ମାନଙ୍କର ଦୁଃଖ ଶୁଣିକି ପଟା ଯୋଗାଇ ଦିଅନ୍ତୁ। ଆଉ ଯାହା ଯାହା ସରକାରୀ ସ୍ତରରେ କାର୍ଯ୍ୟ କରିବାରୁ ଯଥାଶୀଘ୍ର କରନ୍ତୁ। ଆଉ ଏଇ ତହସିଲ ଅଫିସରେ ଯଥାଶୀଘ୍ର ଷ୍ଟାଫ ଯୋଗାଇ ଦିଅନ୍ତୁ। ନଚେତ ଆସନ୍ତା କିଛି ଦିନ ଭିତରେ ସାର୍ ଏହାକୁ ନେଇକି ଆମେ ରାଜରାସ୍ତାରେ ଓହ୍ଲେଇବୁ। ଷ୍ଟାଫ ନଥିଲା ଅଫିସ ଚାଲିବ କାହିଁକି? ବନ୍ଦ କରାଯାଉ। ଯଦି ଷ୍ଟାଫ ଦେଇପାରୁନ ତ ବନ୍ଦ କର, ଷ୍ଟାଫ ଯଦି ଦେବାର ଅଛି ତ ଚଲାଅ। ଧନ୍ୟବାଦ।